हे गाइस, सब काय के जोहार। के कम हातर उम्मीद करना भले थाकबा। तो आज के बात करबा रील्स। तो हम इन रील्स देखिला, रील्स वीडियो एकदम माने मोबाइल में देखिला, এরকম স্ক্রল করতে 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 তো বহুত रील्स, মানে এরকম रील्स हम इन देखते जाइला। तो रील्स देखिला हम इन, लेकिन हांदर के हांदर न जोंटा न कि हम इन के ब्रेन टा है, ए ब्रेन टा न माने ब्रेन टा एसन माने काम करेल कि माने कोनो माने तोर जोंटा न कि हम इन रील्स टा देखिला, कोनो माने ब्रेन में नाय ढुकेला। तोरा में जानिल कि नहीं কথা कमेंट करके बताबा। सिर्फ रील्स हम इन स्क्रॉल करते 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 जाइला। ए रील्स ना हम इनके बहुत बर्बाद दिशा में लेते हैं। तोहरे में जानाल कि नहीं कि बर्बाद दिशा में लेगता है? तो देखा, मैं एटाই बात बोले के चाहबो जे रील्स যদি তোহরে मन দেখিল হলে थोड़ा कम करके देखबा। ए रील्स देखते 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 टाइम खाई देला। एक নম্বর बात হলে তোর টাইমটা রিলস में খাই দেলা। তো একটা রিলস তো যদি দেখলি, তোর একটা যদি কাম আহে হলে সে তুই রিলসটা এরকম স্ক্রল করকে দেখলি, এ নাই আরেকটা দেখলিব, এ নাই আরেকটা দেখলিব, এরকম করতে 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 টাইমটা মানে রিলস में চল যায়লা। তো টাইমটাকে অলপ মেনটেন করে के জানে লাগবে। তো अगर যদি তুই টাইমটা মেনটেন করে না জানথি হলে সে মানে তুই बहुत बर्बाद दिशा में जाते है। तो आज के बात करबो रील्स के बारे में। चला, वीडियोटा बिना स्किप करके देखबा पूरा एंड तक। चला, स्टार्ट करबे आज के रील्स वाला वीडियो। मैं तोहरा मन के example through screen में लगाई तो देखे पारो था जे এটা লাগে रील्स। তখন স্ক্রল করতে है, रील्स देखते है, তো দেখতে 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 এই টাইমটা তো একটা কিমতি চিজ লাগে। তোরা মান তো সবাই জানো লাই, টাইম একটা যদি তোরা মান কিমতি চিজটাকে যদি মেনটেন তো এক নাই পারো, তাহলে সে তুই জিন্দাগি মে মানে কখনো সাকসেস হইতে নাই পারবা। জিন্দাগি মে মানে কোনো করেক নাই পারবা। যদি টাইমটাকে যদি তোর মান ওকার টাইমটাকে যদি কোনো ভ্যালুয়ে নাই জানবা, হলে সে তোরা মান কোনো মানে মেনটেন করে নাই পারবা, মানে जिंदगी में কোন आगे बढ़े के नहीं पारबा। तो एटा मैं बात बोले के चाहबो कि तोहरा मन যদি रील्स देखिला हले से कम कम देखबा। इतना माने रील्स में माने ढुक नहीं थाबा, नहले से तोहरा मन के ब्रेन टा काम नहीं करा हो जाई। तो अगर যদি तोहरा मन long long video देखिला, अगर যদি तोहरा मन लॉन्ग वीडियो देखिला, लॉन्ग वीडियो में प्रॉफिट एटाই होला कि हमिन लॉन्ग वीडियो যদি देखथी হলে से हुआ कोनो একটা सीखे के मिलेला। अगर যদি हमिन रील्स वीडियो देखथी, रील्स वीडियो में की होला, हमिन रील्स वीडियो देखते जाइला, देखते जाइला, देखते जाइला, दिल्ली पाई गेली, मुंबई पाई गेली, कोलकाता पाई गेली, यूएस पाई गेली, ए माने बहुत दूर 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 जगह हमिन एके झटका में माने एके सेकंड में चल जाला। तो हमिन के ब्रेन में की ढुकेला? कोनो नहीं ढुकेला। अगर যদি हमिन लॉन्ग वीडियो একটা देखथी, तो हमिन যদি একটা लॉन्ग वीडियो देखथी, और लॉन्ग वीडियो में हमिन के की शिकित मिलेला कि हुआ कोनो একটা बुझे मिलेला, कोनो একটা শিখিত মিলেলা। अगर रील्स দেখছি হলে সে তো এখানে মুম্বাই চল গেলি, এখানে কলকাতা চল গেলি, এখানে দিল্লি চল গেলি, তো তুই কোনটা কথা মনে রাখবে? তুই নিজে একবার सोच के দেখা। মানে रील्स একটা এরকম चीज লাগে, মানে बहुत हमिन के बर्बाद दिशा में लगता है। মানে কোনো তোর মানে মাইন্ডটা যেটা নাকি ব্রেনটা हमिन के काम নাই করা হয়ে যায় লাস্টে। মানে রিলস দেখতে দেখতে কাম করে মন নাই যায়, কাম যাই মন নাই যায়, মানে কাম নাই করা হয়ে যায়। अगर যদি তুই ভিডিও দেখিল হলে সে তুই क्या करबे? सबसे पहला लॉन्ग वीडियो बेसी देखे कोशिश करबा। मोर जितना ऑडियंस है, तो मैं हेटाई उम्मीद करत हूँ कि लॉन्ग वीडियो ज्यादा से ज्यादा देखे कोशिश करबा। शॉर्ट वीडियो देखबा, इतना ज्यादा नहीं देखबा जे कि माने टाइम को थोड़ा मेंटेन करे के लिए पारे के लगी। तो से टाइम में बोले के लिए चाहबो, रील्स थोड़ा सावधान से देखबा। और रील्स देखले से माइंड काम नहीं करे हो जाला। मुंबई, दिल्ली, कोलकाता, एखनी कहाँ कहाँ हिया हुआ चल যাবা, তো ব্রেন্ড কি হই? তো সেটাই বাত লাগে। রিলস একটা এরকম বস্তু লাগে, তোহরা মান शायद বুঝ পালাই कि अगर যদি তোহরা মান मोर चैनल में नতুন चाहे, এরকম যদি मोटिवेट वीडियो लगी হলে से कमेंट करके बताबा। और चैनल में যদি नতুन चाहे चैनल के सब्सक्राइब कर लेबा। आज के लगिन यहीं से एंड करबो, ठीक है? सबका के जोहार।